ओडिशा रे 3.8 स्केल रो भूमिकंप गोटे होती कोरापुट एरिया रे प्राय केते गुड़ा रेस्पॉन्स भी आछी छोटे छोटे रेस्पॉन्स आछी घर भीतर थिला बेले रोसे घर ड्राइंग रूम हल्ला तापर छोट मोट रेस्पॉन्स 3.8 माने बहुत कम किंतु एटा खाली जानिबा कथा आसीची बोली केते जगह बहुत जगह रेस्पॉन्स गुड़ा सब छोट मोट रेस्पॉन्स केवल आप रे रेस्पॉन्स अच्छी किंतु अन्य रेस्पॉन्स तो मीडिया रे जानि परिबो कि अन्य सोर्स जानि परिबो किंतु सेही समय रे देखा आ गोटा जगह रे 5 घंटा आगु एठी 5 घंटा आगु 4.9 बे ऑफ बेंगल रे आसी जो फॉल्ट लाइन गुड़ा अछि ना फॉल्ट लाइन देखा जियो देखो एठी ए फॉल्ट लाइन ए लाइन तो जोड़ा अछि एठी तमरो एइरा देखो ए लाइन गोटा फॉल्ट लाइन एठी गोटा फॉल्ट लाइन अछि देखो ना ये छोट मोट फॉल्ट लाइन अच्छी किंतु एठी सब एबे हवा आरंभ होजी जगह हुए किंतु वर्तमान ये जगह सब होउची तापरे एटा मेजर फॉल्ट लाइन जोटा कहती आमर प्लेट रो फॉल्ट लाइन मुख्य प्लेट जोटा इंडियन प्लेट रो फॉल्ट लाइन होची एटा एटा ई नाला लाइनटा अछि एटा इंडियन प्लेट रो फॉल्ट लाइन किंतु एगुड़ा जोगुड़ा एटा छोटो मोटो फॉल्ट लाइन गुड़ा सब बेसी तार इम्पैक्ट ना कि तथापि ये 4.9 गोटे भूमिकंप आसी पानी भितर तापरे ये 5 घंटार आसी ये भी ठीक से 5 घंटार 3.8 तुमर एठी आसी ओडिशा रे कोरापुट एरिया एटा कोरापुट एरिया ही देखिए गोटे कोरापुट देखे कोरापुट एरिया एरियाटा कोरापुट एरिया एटा न्यूज रे भी आसी आ किस समय पर देखि नब धन्यवाद।